पर खड़ा भए के नहीं निर्गुण नहीं सुनेबै तऽ जोगी नहीं छियै। ना। हे बेचारी, ठीक छै, आइ के दिन तू कहै छ तऽ ए भरल सभा में जरूर तोरा एक पैर पर खड़ा भए के निर्गुण सुना देबा। ठीक छै जोगी जी। ठीक छै बेचारी, तो सुना। गम का कैया के जर रे बाबा, बरस का खैया घी, दूधो दही पा मन में डोलैया, बेरा का जैतो जी, बोलो भैया राम राम, राम राम सीता राम। बाबा हो विराजे यही नाम में। राम सीता राम, बाबा हो विराज यही गाम में। गम का गैया बिजली रे बाबा, परस का खैया घी। दूधो दही पा मन डोलैया, दूधो दही पा मन डोलैया, बेरा का जैतो जी, बोल भैया राम राम, राम राम सीता राम। बाबा हो विराजे यही नाम में, राम राम सीता राम। बाबा हो विराजे यही गाम में, राम राम सीता राम। बाबा हो विराजे यही। जोगी जी, अहाँ असली जोगी नहीं छी। आह बेचारी, केना बुझला कि हम असली जोगी नहीं छियै? ए भरल सभा में एक पैर पर खड़ा भए के निर्गुण नहीं सुनेलौ जोगी। हे बेचारी, कि इंसान एक पर खड़ा यो 1 मिनट 1.5 मिनट रह सकैया, 5-5 मिनट तक कोई एक पैर पर खड़ा नहीं रह सकै छै। पैर भरेतै पैर गिरबे करतै। तैं पैर गिर गेलै। हाँ बेचारी। अहाँ भागि जेबै। अगर भिक्षा नहीं देबै तऽ अपने के दरवाजा से भागि नहीं जेबै तऽ की करबै? अपने दरवाजा पर घर थोड़ी बनेबै। ठीके छै, जा सकै छियै जोगी जी। यानी कि चलि जेबै, भिक्षा नहीं देबै? ना। ठीक छै हे बेचारी, अगर तू भिक्षा नहीं देबो या बस तोरा दुआर से दोसर दुआर के चलि जेबो। बाबा ये धलक यो ए यो बाबा भागल यो। ए जाके यो बाबा जोगिया। ए ये बाबा भागले भागले। समाज बाबा भागले हो भागले। हे हो जयबे हो गोरखपुर हे नगा। गे की बात छै गे? ए, क्या बाप बाप चिकरै छी गे? ए ओने देखी, जोगी बनि गेलो या। के चई गे? तोहर दादी। करेंट लागि गेलो गे। की भेलो गे? आगे। की कहै छौ? की कहै छै? कहै छै बड़की माय के कान काटबै। हमर भागल के हमर क्या कान काट काटते गे? हे बे, कहै छौ हने हने, कहै छौ गे बुढ़िया, नाको काटि लेतो। भाग लगे। की कहै छै? हमर नाक काटि तो लेबै? नाक काटतो और हमर कान। भागल के हम हमर नाक काटि लै छै। माँ जी, आप पहिलुकबा से नीक लागै छी कि नहि? आब लागे छियै एकर दादी रे। तोरा सनक ओहिठिना कोइ नहि छै जेहन तू लागै छी। माँ जी। बुझली ने? आब हम गेबै गाँव गाँव भिक्षा मांगबै माँ जी। अब तो तोरा भीखे मांग के खिएतो। तोरा लाजो लागै छौ आगे? हे गे, एकरा पीछा तू लग जे के दे दो राम के नाम। हाँ रे, रे करिया, हंसी लागै छौ रे? जकर घर उजरलै तकर रे, तोरा तो हंसिए नहीं लागतौ। कहै छै हम भीख मांगबै। घर घर या लखन सासु माँ। आहे घर घर लाकाय सासुमा। आहे हमहु हे जा गइबे करबै। आहे हम हुए जा गइबे करबै। किया हे माता राम। मांगि लेबै सुपारी पूरा हो। किया रे बाबू सा मांगि लेबै बुदारी पूरा नने होरा गे बड़की माँ। हाँ रे। ओहिमे देखी ने की सच हो। ए, देहलन से लग रहा तोरा कह दे छौ। छुबै भी गे। हे भले, आब तोरा शुद्ध करे पड़तो। हर भागल के हम क्या क्या सुधरबे गे? अच्छा, पहले बता, बड़का बाबू केना के जेबी? हे हे, तोरा कहै छौ, तू गेले तऽ से। गोबर केना जेबी धर्मराज बाबा के? भागल कि नहि तऽ क्या छुएबै हमरा? कथी छुड़िए जे हम छुआ जेबै? ए गे, आब तू छुबा गेली, तोरा जल से शुद्ध करे पड़तो। भागल कि हम जल से शुद्ध करै छी। रो, तोरा शुद्ध करे छियो। माँ जी। हाँ। आब देखियौ, अहाँके बेटा जे कि जोगी अहाँके माँ जी। हाँ। हे गे, केहन कहाँ कतऽ गेलै जोगी, की केलकै नहि केलकै? हे हे। बड़की माँ, हे गे। की छै रे? हमे कहै छौ, कतऽ रहे जोगी, नहि रहे ओकर जे छीन लै छौ। सीख न लेते तो का सबके हैं? की करियो का लाइट से खुराट दिए की करबे कहबे न करबे। शासन दही समझदारी दही हैं? आहे जोगी जी के दाद हो सरंगी सितार। माँ जी। हाँ। हरगिज ने जोगी के सरंगी दा सकै छियै माँ जी। किया? अहाँ के बेटा नहीं छी माँ जी, ओकरा पूछियो बामा भाग में लहसुन के दाग छै कि नहीं। जोगी जी। माता राम है। एने आवा बेटा। हाँ माता राम। तू हमर बेटा नहीं छो। ना ना माता राम, हम तोर बेटा नहीं छियै। देख ला बेटा, छल नहीं करी हो बाबू। आह माता राम सही कहै छियै, हम तोर बेटा नहीं छियै। जोगी जी अगर हमर बेटा छो तो शरम भरम से घर में रह जा बेटा, कथी रे नौटंकी करे छो। आह माता राम, हम तोर बेटा नहीं छियै, कते बेर कहबा हम एक जोगी बैरागी छियै। जोगी जी अगर नहीं मानबो तो शरीर के कपड़ा खोल के तोरा एक लहसुन के दाग रहे हमरा बेटा के। आह हे माता राम। ए हो हमारा जे बेटा का जोगिया। जोगी जी। माता अपने कहलिए कि हमरा बेटा के लहसुन के दाग छै। हाँ जोगी जी। हे माता राम। हाँ बेटा। ऊ सकुना बड़ा बात नहीं छियै, नहीं छियै। एहन नहीं छै कि लहसुन के दाग अपने ही के बेटा के भए सकै छै। दुनिया संसार में लहसुन के दाग अनेक आदमी के यऽ। जोगी जी बात के बहलावे छो बेटा। नहीं नहीं माता राम, लहसुन के दाग दुनिया संसार में बहुते आदमी के छै, तो की करबे, बहुत आदमी सब अहीं के बेटा नहीं नहीं भए जेतै। तू हमर बेटा नहीं रे छियो। नहीं माता राम, हम अपने के बेटा नहीं अगर छियो। जोगी छो तू तो हमरा दरवाजा से दोसर दरवाजा चल जइहो हो बेटा। हे माता राम, आज के दिन यहाँ कहै छियै अगर जोगी छियै हमरा दरवाजा से दोसर के दरवाजा चल जाइयो। हाँ अवश्य चल जेबै माता राम, लेकिन वैसे पहले हमार जो सरंगी जे यहाँ के पुतौ रखने हमर सरंगी दिया दिया, हम दोसर द्वार चल जेबै। ठीक छै जोगी जी, अहाँ के कह के जाइ छी कि हमरा दरवाजा से दोसर दरवाजा चल जेबै बेटा। यानी कि सरंगियो नहीं देबै। दुल्हीन एकर सरंगी सितार दए दहो। माँ जी। हाँ। अहाँ के विश्वास नहीं भेल माँ जी। कहिए के। माँ जी। हाँ। एक बात करबा। आगे महगे हेगे कहै छौ तऽ तू बात के नहीं बुझै छी। आगे क्या तू ना करै छी गे? उ सुन लिया डगा डेगी वाला। कथी? डगा डेगी वाला। कथी के कहै छै डगा डेगी? वएह तोहर पुतोह तोरा सिखाबै छौ। क्या हम बेदरा छी जे हम डगा डेगी दै छियै? सुनी ने। हाँ। चल गे बुढ़िया डगा डेगी। चल गे बुढ़िया डगा डगी, किसान पकिंदा हवा करी। हवा करी में कराबै छौ। वएह काम तोहर पुतोह कराबै छौ। माँ जी। हाँ। अबरी अहाँके हम बेटा से मिला देब, अहाँ 2 मिनट के समय और दियौ। ए तोहर मन बड़ा बढ़ल जाइ छौ, बुझल है कि नहीं? अबरी टा माँ जी। तू की करबो, हमरा बेटा से मिला देबो? हाँ माँ जी। ठीक है, तोरा 2 मिनट के समय दै छियौ। ठीक है, जाइयो। जोगी राजा। अहे बेचारे, आए हमारे शरंगी दादा दोसर दरवाजा चल जेबे। अहाँ बात नहीं बुझबा। बात तो बुझे वाला रहते तब न बुझबे। जोगी राजा हो। बेचारी है। अहाँ भाग जेबा। की करबे अपने, अगर शरंगियो नहीं देबे तो अपने के दरवाजा से भाग नहीं जेबे तो की करबे? चले पुरस्कार करो। और आप है भगवान के दरबार में नकुल ठाकुर, इनके तरफ से बड़े सरदार से 50 रुपए के पुरस्कार हैं, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। इनके मनोकामना को भगवान पूर्ण करेंगे। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। जोगी आह बेचारे, सामान छोड़ के जेबो तो जा सके छो जोगी जी। आहे बेचारे, ये गोरे अपने सामान नहीं देबे तो अवश्य अपने के दरवाजा पर सामान छोड़ के नहीं चल जेबे। ठीक है, जा सके छियै जोगी जी। धैला गई हो बाटिया, के छै दुल्हन गे? नहीं गे, तोहर दादी छियो। आगे ए हे दुल्हन हे, हे दुल्हन ए हे हटे त गे, हे दुल्हन हे, ओए बगल, ए हे ओए बगल, हे दुल्हन, ओए बगल। भद्रा है बगल बगल करते रहबा। आगे मरा दे भाना मर जेते यही में। ई के जो जाने छी? के छियै? ई हमर बड़का बाप के बड़की माय छियै, तोहर दादी। हे तू एना क्या बात करै छी जे पता? ई माल ट्रेन बन गेलो चढ़े वाला। कथी बन गेलै? ट्रेन। माल ट्रेन? हाँ। तो माल ट्रेन पर तो लोग बोरा बोझै छै कि लोग चढ़ै छै? कोनो भी चीज चढ़ सकै छै। तो देखी तो केना छै बच्चन के भी तो एक बेर। यदि हम चढ़बो तो तोरा घुसे कथी? घुसै लए पड़तौ। हमे नहीं घुसबै दोग दाग में। नहीं घुसबी तऽ चढ़। नहीं, हम नहीं चढ़बो ऊपर। जा तऽ चढ़ा दै छियौ। नहीं गे, हम नहीं चढ़बो। तऽ घुसबी ने? ठीके छै, हम घुसबो। पहिने कबला कर, घुसबी ने? कथी कहै छी? घुसबी ने? हमे नहीं वो घुसा घुसे नहीं चढ़बो हमे। तऽ छोड़ देबी? छोड़ दे ओहिना। चल। गे, देखी ने केना भात छै। कहलियौ तऽ ई माल ट्रेन जे हम चढ़बो तऽ तोरा घुसे पड़तौ। ठीके छै, चल, हम घुस जेबो। पक्का घुसबी ने? हाँ, जरूरे घुस जेबो। ठीक छै, पकड़, हम चढ़ै छियौ। ए, उतर उतर देगे, चल उतर। ठीक है, उतर देगे। हाय रे बा, एक एक करा के फाइन के चढ़ गेली। एक बेर और चढ़ी तऽ। घुस। कहली। केना के चढ़लियै, बता देबौ। केना के चढ़ली गे? गे, हमरा के उठबै छी गे? तोरो चढ़ा दै छियौ। नहीं, हम नहीं चढ़बै ऊपर। घुस। चढ़ गे, केना चढ़ै छी? जब दे के घुस। झप दा घुस को। जब बीच में लसक जेबै तऽ घीची है। घुस गेलो, घुस गेलो, घुस गेलो, बड़की माँ, घुस गेलो। ये टारन में बड़की माँ घुस गेलो, ये टारन। ए की वाला गेलो, संग लगे घीच लगे। ए, अरे बाप, देखली देखली ना कि दुर्दशा हमार की करलक है आगे। चल, फेर घुस। फिर भागलक कि हमर घुसे के ना लगल, लाइते दिए लागबो। आब ना घुसबी? नहीं, हमरा बुता नहीं है तो घुसल। आ यदि नहीं खिचबी तऽ चल, नहीं घुसबी ने तऽ फेर खींच। एकरा घीचे पड़ता। तब की तऽ। अरे, एकरा घीच न दही रे। ना ना, तोरे के घीच ले बड़की माँ। ये हमरा बुता घिचैता? नहीं तऽ बड़का बाबू के बोला दै छियौ। कथी? बड़का बाबू के बोला दै छियौ। नहीं, केकरो जरूरी नहीं छै, चल, हम घिचै छियौ। ठीक छै, घीच। घीच बड़की माँ, घीच बड़की माँ, घीच घीच गे मैयो, घीच घीच गे। की भेलौ गे? आगे तू हमरे घिचबी? हमे ओकरा में से छूट के तोरे में फंस गेलौ। फिर भागलक कि हम तो लखा ना है छो गे। ए लसन तऽ नहि लागि गेलौ? एक झल दऽ के खींच। हमरा बुता नहीं घिचै तो। ए ओ बड़का बाबू, या बाइक वाला, तू हाक दबाओ। ये हमरा बुता नहीं घिचबै वाला छौ। पीछा से खींच के आगा से तू खींचिए। के घिचते? बढ़िया से नहीं पकड़ली है, तैया बता दै छियौ। जब दऽ के खींच। ये हमरा बुता नहीं घिचे तो। जब दऽ के खींच। कहै छियौ ने, हमरा बुता नहीं घिचे तो ई। एक बेर और खींच। ना, हम नहीं घिचबो। आ यदि नहीं घुसबी तऽ हमे पंडीजी बनबो, तू जजमान बनबी। कथी करबै? हम पंडीजी, तू जजमान। हमे जजमान आ तू पंडित जी, से की करबी? मंत्र पढ़ेबो। तू मंदिर पढ़ेबी? हाँ। ठीके छै, पढ़ा जल्दी सुना। कही ओम। की कहली? ओम। ओम। एतानी। ए ताने। ओम। ओम। नमः। की कहली? ओम। ओम। नमः। नमः। शिवा। एगे बता यार छी गे। ओकरा का भी हेते हेते हमें तोरा जेना कहबो तू एकरा कान में फूकि दिहे। कहै की बोल ने। ओ ओ ए तानी ए ताने अरगानी अरघानी नानी। एगे तू हमर नानी छी? हम नहीं गे। तब के है पर तो छूटे खातिर नानी तो तो जल लियो जल लियो पूछ लियो पूछ लियो। थोप के की कहली? थोप के थोप के मुँह में ठोक लियो। आगे महगे पागल त नहीं भए गेली तू गे? एकरा का भी न गे। ले जल्दी से ना छोरा। वना में नहीं छूटतो बढ़िया से पढ़बी तक पढ़ नहीं तो छोड़ दे। ठीक है पढ़बो। भाई हे दुल्ही हे दुल्ही हे कन्या हे कन्या हे पुतो हे पुतो हे हमारे अगला जन्म के दादी। कहिए पड़ते गए। हे हमारे अगला जन्म के दादी तो तो जा जा करबो जा जा करबो वे वे करबो वे वे करबो। ओकरा ने काटी गे। अच्छा फिर एक पढ़ाबरी छोड़ दे तो। अब ये ओकरा कही। अरे हाँ केना है तो छोड़ा दही रे। हम नहीं जाने छी कहली तू हमर के छी हमर तू के छी चल बगल हो। छोड़ा दे छोड़ा दही। तो जे जे हमें कबो से कभी छूट जेतो गैर आंगन देबी नहीं देबो गैर। हां कही हे दुल्हीन हे दुल्हीन हे कन्या हे कन्या तू जा जा कहबो तू जा जा करबो हमें सह सह करबै हम सह सह करबै। हम नहीं छूटे छो तो कहाँ हमें छोड़लकै रे? हमें की करबै? की कहली सह सह करबी? आगे कुछो कह के तो छोड़ा देबै। अबरी बुढ़िया ने बोली तो उठा के एकरा पर हम चढ़ा देबो। हाँ बोल। कही हे दुल्हीन हे दुल्हीन हे कन्या हे कन्या हे पुतो हे पुतो हे सतवर्ती हे सतवर्ती हे हमर नानी। गे हे वो हमर नानी छी गे। कही हे हमर नानी तो तो जा जा कहबो जा जा कहबो वे वे करबो। आगे तू डनियो यार छी। तोरा बेटा के हम नहीं खेलियो। अब बोलो आगे। दुल्ही हाँ माँ जी। ई किया नौटंकी करे छो? माँ जी हाँ आबो अहाँ के बेटा नहीं छी माँ जी। बेटा रहत के तो इतना देर से नहीं कहते कि गे माँ जी तोरे बेटा छियो। माँ जी हाँ किया एतेक गजन करे छो? ई सब बात तू नहीं बोली है कि गजन करे छो। हम तोहर कथी ले गजन करबो? माँ जी हाँ एगो कर्म अहाँ के बच गेली। के कर हमर है? नहीं हमर। हमर कौन कर्म करबो यार? माँ जी बुढ़ेलो बेस पाकलो केस। हाँ सूख गेलो भेटुआ के दूध माँ जी। हाँ बोला ने। आइ सुखल भेटुआ में 7 पट्टी कपड़ा बांध देबो। हमरा है? नहीं हमरा। हाँ 7 पट्टी जोगी के मुंह में बांध देबै। अहाँ के ई बेटा अहाँ के दूध पीने हेतै। हाँ एहि भरल सभा में यहाँ के भेटुआ से दूध निकल के जोगी के मुंह में चल जेतै तब विश्वास करबै। हाँ दुल्हन तब विश्वास कर जेबो। बैठू।